इंद्र देवता के स्वर्ग लोक में भज रहे संभोग ना भज रहे स्वर्ग लोक में। यही से कहते में लोग माइक छीन के कहते नहीं मने पगाओ अभी तरह लाज नहीं लगा हाल जेकर कावरा तू नहीं प्रभु के लो हमार दर्शक जितना बा ओकरा मजा लेवे के चाहिए, ओकरा बीच में ना भूले के चाहिए, काहे कि पंच के पसेरे नहीं रहे चाहिए आ डिसीजन रोवेला नहीं के करे बा। हमार वही जा अभी प्रश्न बा जे हंस के रंग सफेद केकरा वरदान से भइल माई सरस्वती के सवारी हंस अभी हंसवा के रंग सफेद के पहले के बताई के बताई के बताई कहे करे जे एरावत हाथी हम एरावत के बारे में पूछले रहनी हो हम कहनी कि हाथीए के मुड़ी गणेश जी के गर्दन में काहे लागल, काहे ना बकरी के लागल, काहे ना बोका के लागल, काहे ना गधा के लागल, आखिर एरावते हाथी के मुड़ी काहे लागल इन बतावेला केकर सराफ रहे लंबोदर। हम कहनी है गणेश जी के लंबोदर कहेला कह जाला बड़का पेट वाला जौना अभागा ब्यास के ही नहीं के बुझा तेरे खाली मंगल पे बहुत सारे मर्दवा कि मंगल के दाता गणेश जी ना हो खाली मंगल पहले भाई बताइए जौन तुलसी बाबा लिखले बड़े जो मोदक प्रिय मुद मंगल दाता आ विद्यावार भी बुद्धि विदाता गणेश जी के बारे में तुलसी बाबा कहब तो प्रमाण कर दी। अरे रामचरितमानस धैले बनी कहत रहे जे मंगल के दाता नहीं हमार प्रश्न ही रहो का कि गणेश जी के अइला से अमंगल दूर काहे भागेला, काहे मंगल हो जाला, ये हमार प्रश्न रहो। अब तबर लाज लगल सरस्वती के माने बतावे तो बड़ा लाज लगल सरस्वती यही से स्वर के थी बोल तो सरस्वती कहत तारी तू के गावत तर मतलब कोई पिटाप नहीं को कही तू सरस्वती के नाम सरस्वती काहे पर देखाए एजा पूरा कमिटी के चैलेंज देतानी आ कमिटी ना पूरा जनता के हम चैलेंज देतानी अगर ये सब ना देखा के जाए वेद पुराण में तो हम अपना बाप के बेटा ना हम ओकरा के खोजत रहे तरह के ब्यास के बना दियो। अरे तेरे के पहले बेटा तो उनका हम क्लास करते और उन पढ़े के नाम देने बड़े है ना कहे ने तनी हमरा बात पर ध्यान दो का पिया बात के घरे जइबू डाटे लागिऊ है ना कहे ने पिया बात के घरे जइबू डाटे लागिऊ पियावा के घरे जब डांटे लगी का तार पूना पाप देखी आ का करी आ जब उलाटे लगी तहार फाटे लगी देखिए कहत रहे जब हम का गाई रोने कहीं बताई जौन ब्यास के है नहीं के बुझाए जे हमरा का गावे के बा हमरा तुम ब्यास के अपने का कइबो तू। अरे जब ब्यास के हाथ में माइक छिनाए तो गाओ तो बड़े भी हमरा और लाज लगे अरे वही लगल बैठ जाए खत्म हो गेल बड़ा अब कि जब उलाटे लागी हो शहर फाटे लागी
तारा मन में जितना श्रद्धा बा जौन जौन कहबा तौन तौन ना गाय के उतरे में मन से तो फिर एक छोटू हलचल ब्यास ना आज के बाद से गावल छोड़ दे। एगो सवाल पहले बड़े जमन जमन गई बा राज तमन तौन हम गाना भैया रुकी अभी आप भी गाना नहीं गा रहे हैं अब सब बोल रहे पापा और पुनः के वहाँ हुई छे कि कहाँ जब तू पियो सेज पर लेटावे में तू ना करी मनीष बाबू चटनिया तुहके चाटे लागी चटनिया तुहके चाटे लागी जानते तनी गौर से देखिले नहीं इनका जो नृत्यांगना बिया ऊपर उठवा तनी बोल गइल बा जानते नहीं का है खाली खिंचवा ना खिंचवाला से ना बर्फ खइला से हाँ बर्फ खइला से 40 रुपए के चोकोबार खातम इतना ना स्टाइल में वो खाती है भरी बर्फ खइला के मारे एक महीना सो गए हाँ 40 रुपए ला वो उजार का ना करिया का करी खाओ मुँह में नहीं के खा पूरा मुंह पर उझी लेती हम तरीका खाती है उजर का फोट लेती है हाँ पूरा खाती है वो तबे ओकर धान नहीं के कब फोटो रोड भूल गई काजी कि पाप और पुनावा छे उहा करी छे कि असेज पर लेटावे में आ उना करी ले चटनिया तोहके चाटे लागी जब उलाटे लागी हो इनकर फाटे